मुंह दिखा जिमली। कल दू झापड़ पड़िस हे, दू झापड़ पड़िस त आज दिन भर गुस्सा के नहीं आ रहिस हे, खाली दू झापड़ में इतना गुस्सा हे का? तोरा। हमर घर ते बने कहाँ हस बेटी, तेका बता पहली। नाटक करथे, तो हमारे नाटक करथे ना। अउ बाध्य नहीं करे नाटक। राम राम संगी हो, जय जोहार। आई देखा संगवारी हो, बचे हुए रोटी के बनावत हूँ मैं हा आज नाश्ता। अउ थोड़ा से अच्छा लगथे संगी हो, इसे पोहा टाइप बनाए में, तो मैं बनावत हूँ आज एखर नाश्ता संगवारी हो। और राम राम संगवारी हो, जय जोहार। मैं पूर्णिमा स्वागत करत हूँ आप मन के नया दीपमा सीजी ब्लॉग में संगवारी हो। और का बोलत हूँ तो संगवारी हो, अब मोर जो भी ब्लॉग है ना, वो मोर रसोई घर से शुरू होथे, काहे कि मैं अपन घर वापस आ गई हूँ संगी हो। तो मैं कोशिश करता हूँ कि नाश्ता मैं बनाऊँ, काहे कि खाना तो चाची बना देथे, लेकिन मैं कोशिश करता हूँ कि मैं नाश्ता बनाऊँ करके संगवारी हो। और ये देखा, मैं बनात हूँ आज रोटी के मस्त से नाश्ता संगवारी हो। और आप मन बने रहिए ब्लॉग में संगवारी हो। संगवारी हो, मैं कोई भी नाश्ता बनात हूँ ना, मैं हींग जरूर डालत हूँ, काहे कि हींग डाले के दो कारण, एक तो सुगंध अच्छा देथे और दूसरा ये खाना पचाए में बहुत मदद करथे संगवारी हो। तो कुछ भी बनात हूँ ना मैं, तो हींग जरूर डालत हूँ। हाँ, बता। दादी, आज मेरा फेवरेट मूवी मिल रहा है। और उधर उती मोर दादी मोर बर रोटी बनाथे कि ना आते? मेरी दादी रोटी बनाथे। हाँ, खट्टा मूली के सब्जी में आद्या रोटी सब्जी खाई। और जय जोहार। वाह बेटा। और संगवारी हो, और अब हमर यहाँ तो रोज खट्टा सब्जी बनना भी शुरू हो गए है ना आद्या? और आद्या के फेवरेट सब्जी है भाई खट्टा म मूली ना आद्या? हाँ। ये देखा संगवारी हो रोटी के पोहा। अर्पित खाएगा पोहा? मम्मी, बेटी, रोटी खाना है। रोटी खाना है? हाँ। पोहा नहीं खाच? बाप रे, जा तो पढ़ाई कर, रोटी बनही थोड़ा देर में ना, फिर तो रोटी सब्जी खवाहाँ बेटा। ठीक है। संगी हो, गाँव में चना के होरा भुंजाए वाला शुरू हो गए। अभी ले शहर में खरीदा ना, बहुत महंगा पड़ही। और गाँव में अपने बारी खेत के चना ला ला के भूंज डालत हन। आए देखा संगवारी हो, हमर घर के नया वॉचमैन दिन भर गायब रहिसे। ये हमारा दो दिन। और हमारे एक नाराज हो गए। नहीं, नहीं, खा ले, नहीं मारे हो। तो दादा रे जा। दादा रे तुम दे रही। दादा रे कितना इतना करके तो उधर ही। हाँ, बताओ, कितना इतना करेंगे? ए जिमली, हाँ। देखे अपन नामो पहचानते हैं। मत आद्या, आद्या नहीं। संगवारी हो, पूर्णिमा के खुशी के ठिकाना नहीं रह गए, दे आगे जिमली वापस। नाटक तो देखे कर। ए जिमली। ए ले। देखो संगवारी हो जिमली। भुलाऊ हा गए हे दादी, थोड़कन रुकबे, फोन लगाओ का दादी? हाँ, वो अम्मा लेके गए हे गाँवे में। ले, ले जिमली। हाँ, बलात हूँ दादी, हाँ। हाँ, नाटक देखे। हाँ, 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 हाँ। एक पाछू जुआ रोटी दिहिस ना, त ओ एकर तरी में बइठे रहे। ये हा? हाँ। ओकर संग में छोड़त रहे। अउ नरियावा है, हाँ, परसों रात को तो यही रहे, बाहर में रही सब। हमरे घर ले चल रही थी। हाँ, हाँ। रिसा गए रिस रे। दादी। जाके मुनी है, वो जाके लाख लाख ना हमको। कोरमी लेगी ना। हाँ, देखो संगवारी, एकर मुंह दिखा जिमली। कल दू झापड़ पड़िस हे, दू झापड़ पड़िस त आज दिन भर गुस्सा के नहीं आ रहिसे, खाली दू झापड़ में इतना गुस्सा हे का? तोरा। हमर घर के नया वॉचमैन जिमली। इतना गुस्सा लगता। अभी वो नाराज है पूर्णिमा, पता है ओकर मम्मी से लूट के ले आए हे। लूट के लेके आए, ऐसे पिंजरा ओए, मैंने अपनी मम्मी के नहीं रहे, अब ए हमार घर के न चिमकी, तो बाहर में ही रहे कर, ठीक? चैन पट्टा ला दे यार, तो मर बांध दे करबे। नहीं, पोगो के आत्मा रिसा जाही। हाँ, पोगो के आत्मा रिसा जाही। हाँ, घर में रखबो तो पोगो के आत्मा रिसा जाही। मालकिन त मोला डांटत रहे, हम नया जंगली कुकुर ला ले आए कही। ए जिमली, कूदबे मत, नहीं लाग दी। कुछ नहीं। अउ संगवारी हो, आद्या ल ले जात हन हमर मन के पुराना घर। भले बंटवारा म अलग हो गे संगी हो, लेकिन ओ घर ह सबके रहिस हे पहिली, हमर दादाजी मन के। अउ संगी हो, जो घर हे ना, तेन हर बने हे अंग्रेज मन के समय के बने हे संगवारी हो। ये घर ह बहुत डिजाइन से बने हुए हे। तो आद्या बहुत तंग करत रहिस हे घर में, एकदम बोर हो गे रहिस संगवारी हो। तो मैं सोचे मैं भी नहीं मिले हूँ दीदी मन कना, बहुत दिन हो गए हे। तो गए रहे हूँ संगवारी हो दीदी मन कना, अपन जेठानी मन कना मिले। ये इसकी मम्मी है, उसका पापा है, उसकी बेबी है। कहाँ है ओकर पापा? बता दो, बता दो, ये मेरी बेबी है करके। तोर वीडियो बनात हे, चल बता। ये पापा कहाँ है? ये पापा का बेबी है। ये पापा कहाँ है का? ये तो पापा। काम करे गए। पापा। अउ देखा संगवारी हो, ये मोर जेठानी। अउ एक दिन बड़े जेठानी नहीं है, आज मैं आए हूँ घूमे अपन जेठानी मन से, बैठे आए हूँ बहुत दिन बाद। कभी कभी आती है। कभू कभू नहीं आती, आते नहीं तो बड़े अभी गाँव चल रही है, तो नहीं आ रहे हो। बनाओ बोली। तो बने कहाँ बेटी, देखा बता पहली। कपड़े मत करना, बता दी, रुको, मैं तुम्हारे ए हिमानी, सब बहुत बने हैं। बाप रे बहिनी, मीठा निकल गई। गांधी लड़की। बिस्तर के गत मारत हे मन तो। चल। चल रे। चल, चल, चल। चल अप्पू आ। चला खाबो, खाना खाबो। चला। जल्दी तैयार हो जाओ। काहे, कहाँ जाबे? खाना खाए बर। हाँ, खाना खाए बर। चल अब तू मन घर चला, खेल लिया ना, चला। नाटक करथे तो हिमानी नाटक करथे ना। अउ आद्या नहीं करे नाटक। त तो हिमानी ज्यादा नाटक करथे। हिमानी ल देखे कितना अच्छा खाना खाथे हो है। मैं तो गाना गाती हूँ। हाँ, हाँ, दे मत दे देथो। चला संगवारी हो, हमर नया वॉचमैन का खवा देथन रोटी एक ठो। ए ले बेटी, जा तोर वॉचमैन हवे ना, जिमली, तेला खवा दे, चल। चलो। चला। चल खा। थोड़ा आवाज ला कम कर बेटा, वो डर्रा जाही। एला बिस्कुट नहीं, रोटी ज्यादा पसंद है। हाँ, रोटी ज्यादा पसंद है। अब फेर से बाहर जाबे, अगर घर में करे ना जिमली, तो बहुत मार खाबे, समझे? खवा पिया के फेर बाहर छोड़ दब ना। खवा पिया के छोड़ देबो बाहर। कुत्ता हटकही नहीं है? नहीं हटके, जब वहां तक सुरक्षित रहिस, मतलब नहीं हटके, ओकर अम्मा पापा है ओती बर। देखे थे ना, बड़े बड़े कुकुर मन ला, अपन ले बड़े बड़े ला भूकत रहिसे, गुर्रात रहिसे। तो कड्डा। वो मन ऐसे का करिस जानते, सीधा भागिस छोटू रूम कती। कड्डा है थोड़ा सा वाकई में। मतलब? मतलब थोड़ा सा ना, हाँ, कड्डा। आद्या थोड़ा उधर हो बेटा, थोड़ा साइड हो तो उधर। हाँ। क्या है बोल रही है? वो मालिक चाचू क्या है वो? मालिक चाचू का है। तोर काहे, तो अपन अलग काम में बैठे रहिथस, हमर अलग काम हे। जात हन। यार, मोर अलग बात रहिथे पूर्णिमा में। हाँ, तोर अलग बात रहिथे। हाँ, संगवारी हो, एकर अलग बात रहिथे, मोर अलग बात रहिथे। आज प्रपोज डे, प्रपोज करे चको को। I love you too. Camera के सामने मैं नहीं मानव, है ना, मोला रिंग के साथ कर प्रपोज। ले ठीक है, तो रिंग ला ले ला, हाँ, और देख ले, प्रपोज कर दो भाई तुम्हारा। अच्छा। हाँ बेटा, नहीं काटा। और संगवारी हो, ये ब्लॉग ला यहीं बस आखिरी करथन। आशा करथन आप मन ला हमार सीजी ब्लॉग पसंद आत होही। अगर हमर मन के सीजी ब्लॉग पसंद आत होही संगी हो, त वीडियो का लाइक शेयर जरूर करा। चैनल में नया तो चैनल ला जरूर सब्सक्राइब करा। मिलथन अगले ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अच्छे से बोल। नहीं, जय संगी नहीं, जय, राम राम कही। अच्छे से कही। अब बोल बेटा, राम राम बोल। जय जोहार। जय छत्तीसगढ़। भाटी आ गई। जय छत्तीसगढ़ बोल बेटा। नहीं ना, नहीं। बोल ना, तो जय छत्तीसगढ़। ले बाबू, तै बोल जय छत्तीसगढ़। हो गया, दोनों हो गया, दोनों बन गया भाई, रख लो। और सब्सक्राइब जरूर करहा, कहा चला। चला सब। जरूर करना, यही वीडियो आएंगे। ठीक है बेटा। अच्छा बेटी, बस।